मां बच्चे बच्चे हेलो। अस्सलाम वालेकुम सेठ साहब। वालेकुम सलाम। केर पिया ॻाल्हायो? ओ सेठ एडो जल्दी विसारे छॾई। कदरदान नहीं, सफ़ा को बेकदरो आहीं। शमशाद बेगम? ओ शमी पी ॻाल्हाई छा? ओ ठीक सुञातई सेठ। तुझी शमशी पी ॻाल्हायां। किथे आयो? असां त अॼु तव्हांजी राह पिया निहारियूं। विसारे त तव्हां छॾियो आहे जॾहिं खां तव्हां शादी कई आहे। शादी मुंहिंजी? ओह हा हा, शादी त मुंहिंजी थी हुई, पर हाणे त मां इते ई आहियां। ॿुधायो न सेठ साहब, कॾहिं था मिलण अचो? शमी ख़ैर त आहे? अचो त सही सेठ, अवां लाइ हिकु जिन्स वरती तम। अच्छा, वो तो जरूर अचो। त पोइ ॿुधायो न, कॾहिं था दीदार करायो? वो तो मां अॼु रात तव्हांजो महिमान आहियां। साओ सदको कहीं रेस बिच कलर वो महंगा थी विया। खैर अचे यो मुंछी त वठां थी गाटे मां चवां थी हिसाब किताब त पूरो कर। साले बचियो साले मरणो कॾहिं बि न आहे। साले जिंदा रहंदो। साले तू अञा जीअरो आहीं? माण्हू त चवनि पिया त साले मरी वियो। मरी छा न मात, असीं उन्हनि मां आहियूं। मरंदा मुनाफ़िक़ आहिनि, मोमिन कॾहिं बि न आहिनि कंदा। रेस साओ सदको कहीं साले त चरियो थी वियो आहे। मां साले त न आहियां, मां त वॾेरो आहियां। कल्ह तव्हां मूंखे बुछड़ो कयो ऐं हाणे बाबा बाबा था चओ। तूं तारीख़ जो हो किरदारु आहे जंहिं सॼी ज़िंदगी कुत्ता पालिया। खूनख़ोर कुत्ता, आदमखोर कुत्ता। जेकी ग़रीब खे खाईंदा आहिनि ऐं मिस्कीननि खे
मरींदा आहिनि। तू जानवरनि खे जानवरनि सां विढ़ाए ख़ुशि थो थी, पर इंसान खे इंसान सां विढ़ण बि तुंहिंजी मजबूरी आहे, छो त उन में बि तुंहिंजो मुफ़ाद आहे। तूं मतलबी आहीं, मतलबी आहीं। मुंहिंजी तोसां कहिड़ी यारी, मुंहिंजी तो हुन सां यारी आहे जंहिं तोखे इंसान करे पैदा कयो, पर तुंहिंजा किरदार हैवाननि वारा आहिनि। हल हितां मौत मौत थो करी या न लामारो हिकिड़ो खत्म। हल समझ में नथो अचे छा कजे।
छॾियो किथां छा था कयो मां तो सॼे हलंदे छॾियो आहे कोई बचायो आहे कोई न घर में ईअं कोन हलंदी वो तोखे ख़रीद कयो आहे मूंखे तो मत धप थी अचे तोखे मूंखां धप थी अचे हाणे थोरी देरि खां पोइ तोखे खुशबू ईंदी खुशबू तूं जी जुर्रत छा करे रही आहीं हो तो सुठो थियो जो मां वक्त ते पहुची वियसि तो वॾो ज़ुल्म करे रही आहीं तू कहिड़ी मिट्टी जी ठहियल आहीं बस कर घणो न ॻाल्हाए हा तू हिन चट्टी जे करे मूंसां तो ॻाल्हाई भेण सां इहे ॻाल्हाइबो आहे तोखे शर्म नथो अचे तू छा जानी शर्म वया छा थींदो आहे तोखे कहिड़ी ख़बर रिश्तनि जे भरम जी इहो न विसार या मुंहिंजी ज़ाल आहे इहो तूं बि न विसार त ही खून बहा जी चट्टी में आई आहे हाणे हाणे हीअ मुंहिंजी ज़ाल आहे तू मुंहिंजे इज़त जो सौदो करे रही आहीं भेण ज़ाल रिश्तो हूंदो आहे तो में तो का इंसानियत ही ना है वाह वाह एडो गैरतमंद आई न त कमाई छो न तो हां सॼो ॾींहुं घर में वेठो आई सॼो ॾींहुं वती थो रुलंदो बस महीना न दे वो सुमाणो आया कमाईंदुसि मेहनत मजदूरी करे पंहिंजो हिन आलिया जो पेट पाले सघां थो जॾहिं ॿ चार ॾोकड़ कमाए अची न पोइ अची ॻाल्हाइजां वॾो आयो आहे मुड़ुस माण्हू बूथ न भञी विझई शमू अल्लाह जे नाले मूंखे मुंहिंजो माइटनि वटि छॾी अच न त हिकु न हिकु ॾींहुं तुंहिंजी भेण मूंखे विकिणे छॾींदी मुंहिंजी माराए खां सवा मां बि तोखे कोन छॾींदुसि विसारे छॾ पंहिंजे माइटनि खे कीअं विसारिया अबाणा मूंखे त ॻोठ जूं खिटियूं बि यादि अचण थियूं मूं ते रहम कयो मूं अव्हां जो कहिड़ो ॾोह कयो आहे मूं अव्हां जा कहिड़ा खून कया आहिनि कत्ल त मुंहिंजा जवान भाउ थिया आहिनि ज़ुल्म त असां सां थियो आहे ख़ुदा खां डिॼो ज़ालिमो रहम कयो असां ते अंदर मां आ निकिरी वई न त ज़ालिमो तव्हांजो नालो निशानी मिटिजी वेंदो बस कर हाणे बस तुंहिंजे करे असां भेण भाइरनि में वेछा पइजी विया आहिनि मार कर वे ज़रीना करे त करे छा घर में एक कमाइण वारो केर कोने वरी इन पोड़े जूं ॿ धीअर उहे बि असांजी गिचीअ में
ये वञी थियन पंहिंजे घर वर वारियूं तो पार लही पवे। अम्मा वो परणाए छो न तू छड़ी हाणे अञा ताईं नंढड़ियूं त कोन्हनि। वो समझे तो त मुझूं थियूं आसमान ता लथियूं आहिनि त मिटीअ जे माण्हुनि खे कीअं ॾींदो। अम्मड़े हाणे एॾियूं उॾामन सिबी त कोन थियूं। मिटनि माइटनि में केतिरा ई छोकिरा वेठा आहिनि त हिन कंहिंखे पंहिंजो करे। बस मासी न पोड़े पले खे केरु समझे। अम्मा मां तव्हांजे घर जे बारे में किताब कढियो आहे। वॾियूं मुसीबतूं हिन तव्हांजे घर जे मथां वॾियूं मुसीबतूं। इहे सॼियूं शामतूं इन्हनि छोरियुनि जे करे के इहे धीअर पलियो उथारे न त सभु शामतूं मुसीबतूं टरी वञनि। हा हुजे आ हाशिम मासी त कयां सा कन खड़ा पर निभागनि जो निभाग अची पियो आहे भाइरनि ते। ब वीचारा अल्लाह खे प्यारा थी विया टियों पियो आहे जेल में। ज़रीना करे त करे छा। ज़रीना कीअं बि करे पर छोकिरियुनि खे घर तड़वारो करे कढे न उगाड़े पहिरे। मासी तूं त हिन तर में थी घुमी तुंहिंजी नज़र में को चङो घर हुजे त ॿुधाए। ओ अमड़े इहे कम थई मूं वारे मुड़स छटी लखड़े जा जे तू जमी मां खणी हुन सां ॻाल्हि कयां। हाँ हाँ मासी इहो कम जरूर कजाए। चङो अमड़े हाणे मां वञां। मासी ग़रीबाणा हाल आहिनि न त तोखे चांहि खां सवा कोन छॾियां। अड़ी अमड़े चांहि त थी वई आहे रसम। असुल ॻाल्हि आहे इज़त छा त मूंखे गंज ॾिनी। बस मासी जेको हाल पिरिया नाल। चङो की अमड़े मां हाणे हलाए पई बसड़ी अम्मा छा कजे। बसरा जहिड़ी कजे तहिड़ी पके मुंहिंजा फ़क़ीर फिरंदा था चङो चङो रब अलाह ते सभु सणाई तंहिंजो रब तंहिंजो सभु आहे।